बात बर्दाश्त नहीं हो सुन के आई रात में देखा था नहीं कोई कोई लाइव आ जाता कुछ बोले लगता हम का बताई बर्दाश्त ना बोल हम तो सूत के जागल तो मोबाइल देखा था नहीं तो कोई कुछ बोला था कोई कुछ बोला था ये राती में खाली लाइव आके बोलत हो कि हई हऊ फलान चलान का रे अखिलेश कश्यप भाई है का कहता रे राती में लाइव आके तू लुका लुका के खाली लाइव आवता रे हैं कहता रे कि प्रमोद प्रेमी के 4 गो जो साथवा घूमत हो राइटर हैं राइटर तू राइटर हड़े राइटर को देखबे हो कहता राइटर के बारे में प्रमोद प्रेमी के कहता रे कि प्रमोद प्रेमी के साथे जो 4 गो राइटर रहलन तो उ का करलन नहीं जानते हैं तू राइटर है से हैं तू नहीं जानते मिलबे हमरा में मिलबे हमनी में चल गाड़ी चालू कर हैं हमनी में मिलबे कहता रे कि का हलसन 4 गो घूमत राइटर जेतना तोर गानावा लिखले होखबे ना जेतना गानावा आ जेतना तोर व्यू गइल होई उठा के गानावा हमार देख लिए हमरे नाम मनीष रोहतासी कह दे कि दूगो अहिर के बीच में नहीं खेला दूगो अहिर के बीच में लड़ावो तड़े दोनों अपन हवसन दोनों अहिर हवसन दोनों अपन भाई हवसन दोनों कृष्णौत हवसन ठीक बा अहिर के बीच में बाबू मत लड़ावसन कहतड़े कि व्यू प्रमोद प्रेमी के हमारा से ज्यादा बा का तो औकात बा प्रमोद प्रेमी भी उनका जुतवा में तो औकात है दोसर कोई बोली तो सुने में ठीक लगी तो औकात बा कुछ है कहताड़े कि व्यू का बा जितना उनकर व्यू गाना बा बाजल होगा ना अरे प्रमोद प्रेमी के भी तू कैसे जीवे हमारा से पहले मिल हमारा से बतियाओ प्रमोद प्रेमी जब हमारा से बतियाओ कि हमारा इतना तोर गाना चलल हो व्यू कौन गाना के व्यू गई हो चोरा के गाना लिखले बड़े लहंगा लखनऊ तो गई हो 350 मिलियन जाके देख ले गंगा नहिले बनी गाना 700 के आसपास गई बा उठा के जाके देख ले हमरे नाम मनीष रोहतासी ठीक बा टोटल जोड़बे जिसे जोड़ाला वैसे 1000 बिलियन बा 1500 बिलियन ठीक बा गाना चोरी करे के रोज उल्टा सीधा खाली लाई बा कैसे ऐसे खाली कर देनी हो गई हैं हई कर देम हऊ कर देम आ जा तड़न तोर बाबू आ दादा तो भाग जाता मोबाइल बन करके फिर आके झूठ के उल्टा कहता कि हई हो फलान चिलान है बदनाम करता बदनाम नहीं करता क्या करता ही लड़ाबो तई देखा था जानता बन पीछे सब अरे जानता का ही तो भाई हो बेटा गुलहन कहता कि का गुल हम लाई भाई नहीं गारा गारी हम तो गारी ना करी ना लाई भाई ना होता ना भाई बस एगो मैटर बाकी दूगो अहिर के लड़ावे के नहीं तोरा भाई सुन ले दोनों अहिर अपन हमन कहता कि हई ना हऊ कह दे हंसी तो अखिलेश कश्यप के गाना तो अब कहे गाने लेके भागल गाने लेके लुका गुले बक्सर गुलन जाता है बाबा तो अभी तोरा पता नहीं क्या बक्सर के बारे में बक्सर हमारो खास हित बा बोले ठीक बा तू जानत होकबे बक्सर के मेन आदमी एक खाली और तोर भिड़ंत एक आदमी से भई रहे ओ दिना तो उनकरे आदमी लेके आई रस समझौता करे खातिर ठीक बा तो अभी अहिर के बारे में तू जानत नहीं खस ठीक बा लड़ाओ जौन अहिर के ठीक बा पंडित हड़े तो पंडित लड़ो ठीक बा लड़ाई वाला काम मत कर दूगो कलाकार बा अपन गावत हंसी मजाक करता अपन कमेंट करी तो अपन कुछ हो हम तो का बताए हम तो गांव में रही काम में हम रही कहते गाना तू गाना लिखेली से बैठबे हमरा जोरे गाना लिखे हैं लिखबे 1 घंटा का टाइम दी 2 गाना नया लिखबे हमरा जोरे कहते राइटर लेके घुमल से लिखबे हमरा जोरे 1 घंटा का टाइम दे 2 गाना फाइनली लिख के गवावे के बा और वो कलाकार पसंद करी ठीक बा गवाई बे हमरा जोरे बैठा बे कहते कि राइटर लेके घूमत का हम जानत नहीं की लिख देवे जाइए हमारे जोरे बैठ के 1 घंटा 2 गाना फाइनल बढ़िया पैदाइशी में फर्क ठीक बा कहते हम तो सब ना बोली ना बाकी तू अंगूरी कर तड़े अंगूरी मत कर अंगूरी करबे तो बर्दाश्त से बाहर हो जी सुन ले ठीक बा कहते कि है ना हम तो क्या बताई हैं हम तो इसी के बाद चुपचाप मोबाइल चलाओ तो नहीं गाना लिखत नहीं तो या गुलर का करता मोबाइल में
ठीक बा तड़े की 4 गो का लेके घूमत हड़न जेतना तोर गाना के भी गइलो आज तक जेतना वो हमारे एगो गाना काफी बा उठा के देख लिए गंगा नहले बनी और ओकरा बाद बहुत सारा याद पार एगो बात हमरा के फोन कर 1.5 साल पहले 1.5-2 साल हो गलो हम तो ना कही ना कुछ हो बाकी तो तोरा के तो सही लोग के जने का नाम धैले बा कोठा पुत्र तो का याद 2 साल पहले पार हमारा खास भाई ना रुको जा हमार कहे के मतलब है कि याद पार का कहत रह ए मनीष भैया जातना तू गाना लिखले बड़ा ना बाजता ना 61 के हम तो समय अभी सोचलहू ना रही लाइन में आवे के तार मर्द तनिका 61 के जमाना से गाना बाजता आ तू राइटर न मिला होता कहते 4 गो लेके घूमत हड़न है दोसर कोई घूमता है हम जेकरा जोरे रही ना ओकरा जोरे दिल से रही ना तो ना रही ना ठीक बा हमारा में खासियत है ना केहू का तक शिकायत करी ना कइले बानी ठीक बा ना कोई के गरियाई ना बाकी अंगुरी करबे तो गरियाई ना ठीक बा फाड़ देम जान लिए मुँह में के सन की आई रहनी अभी हमारा बारे में तोरा बक्सरे के बारे में अभी बक्सरे मिले खोई नू तो हम 50 गो आदमी ना 5 गो आदमी से तोरा ले मिल ले ठीक बा 5 गो आदमी से तोरा जहिया कहे खोई मिल ले आ तोरा उ दिन यादो होई ए खाली भीड़ रहा सभी भतीजेवा के गाना के बाद से हमार सब फुआ के लइका हसन ठीक बा छनावटा से कम रही ठीक बा अरे छनावटा वाला तो बात वायरल होता कि होटल में मारत रसन करा के छापरा छनावटा में होटल में तो उ सब हम ना जानी ना उल्टा सीधा बोलल कि तारा का भइल बा हाँ बाकी टारगेट उल्टा सीधा मत बोल तू एगो लाइव आके सीख गइल बड़े जब चौक पर गोइलन जा तो बक्सर हमारा गाँव में कोनो आज बच के चल जाई बात तो औकाते आज बे हमारा मार्केट पाके देखा देता तनी तोरा घरे जाता लुका जाता मोबाइल बंद करके आ कोनो भैया भी जाके करवावत फोन कर तड़े तो तोरा तने रहे त कहेला कि हम हैजा बानी तब मोबाइल काहे बंद कर दिले हैं आज जब चल गुलन जा तो जब भोजपुर आ जाता जा तो आओ तड़े लाइव ऐसे लाइव आके मोबाइल पे बोले तो हो जाई है मोबाइल से अगर लड़े के बाद सामने आके लड़ आ नहीं आवे तो मऊगई मत कर फेसबुक पर मऊगई मत कर ठीक बा लड़े के बाद लड़ा के सामने लड़ाओ मत 2 गो बड़ भाई हो जाऊ दोनों ठीक बा लड़ाव तड़े आके रोजी रोटी चलावता है कि हमार फेसबुक पर पैसा बन जाओ हैं तोरा बारे ही में नहीं जाना था हम कि माने तू चैनल खोल ले स्टूडियो पर के महीना देते रहे आ केकरा पैसा से राशन आवत रहे ये नहीं जाना था हमें हैं कहवावल चाहता रहे सब कहता कि 4 गो राइटर लेके घूमत रहे राइटर हनी रे हम रही ना जेकरा घरे दिल से भाई के रिश्ता से ठीक बा परिवार लेखा राइटर लेखा ना आ राइटरो है नू तो हमारा लेखा राइटर में मिले में ना जितना तोर गाना रिलीज भइल नू सुन ले खुलेआम चैलेंज करते हैं जितना अरे चोर तो छोटा छोड़ा ना ओकर बात जितना एक गाना रिलीज भइल होई उतना हम डमी बना के भेजले बानी खेसारी के ये प्रमोद भैया के व्हाट्सएप पर रोशन सिंह का स्टूडियो पर बात होलो पूछ लिए फोन करके 20 गो हमारा अभी डमी भेजले हुई जितना तोर गाना रिलीज भइल अभी हमारे मार्केट में डमी गइल डमी ठीक बा एगो और बात तोरा के छोटा झूठो ना कहल छोटा सही है देख तोरा के लिंक देखाव तनी एगो छोटा तोरा के हम बनावता नहीं खुलेआम देख छोटा तो कैसे लगबे हई हम गाना लिखनी एक दिन मसूरिया में जाके अन्नपूर्णा में फोन कैलस कि भैया हमारा तनी धुनवा पर गाना लिख देना हम गावो तनी कहनी कि मर्द कहीं हम तो बानी कहीं कामे में हो तो भैया लिख देना तो गा देता नहीं तो हम गाना लिख देनी आ का करता हमार तो नाम गाना में नाम गवाइले बा अपनो गाना में नाम गवा के आ यूट्यूब पर तोरे खाली मुंह सुगर बा खाली तोरे मुंह सुगर बा कि तू ही नाम तोरे रही हमार गाना लिखल आ तोर नाम रही हई गाना के देख लिंक सुना बतानी हई गाना हई मसूरिया में लोग गाना गईले रहे अन्नपूर्णा पर हई गाना आई एथी कैले बा आप अपन नाम डाले बा यूट्यूब पर हम लिखले बानी बालूर बैठे हमारा जरे कलम लेके 1 घंटा के समय देता नहीं बैठे हैं बैठे तो कह जब कहबे तब आ ना तो इंडस्ट्री तोरा छोड़ दे पड़ी ना तो हमारा 1 घंटा में जो गो गाना कम तो लिख दे के आ गवा दे को बनाया बुझाइले अंगूरी मत कर हम ना बोली ना कबो लाइव हो ना ठीक बा कबो हम लाइव ना बोली ना ठीक बा
बाकी हम तो जा डमी भेजत रही गाना करत रही कहीं लड़का कहत सन कि का हो गुलो कहाँ लाई बागुलो तो सब झूठ गुलो सन लड़का अंगूरी करत रहे राती में आ लुका लुका के लाई बा के हैं ई मत उल्टा सीधा बोल कि 4 गो लेके घूमत रहे हई हई राइटर ना गोणिया में धांस देम जान ले हम जादू जी हनी ठीक बा लड़ाव तड़े जादू जी के होके एके में ठीक बा अभी हमारा बारे में तोरा पता नहीं खे बाबू जाता ना तो सर्किल तोरा ले ज्यादा सर्किल बा हमार तोरा ले 15 साल पहले से गाना लिखता नहीं ठीक बा ठीक बा दूसरा के बात लेके टिंडी उड़त है कि खेसारी भैया है खेसारी भैया उनका से का हमारा मतलब है तू काहे बोलबे उल्टा सीधा प्रमोद प्रेमी के व्यू में मिली प्रमोद प्रेमी के व्यू में तू ही मिल जीबे हैं प्रमोद प्रेमी के व्यू में हमारा से मिल ना पहले हमारा व्यू में ओकरा राइटर के व्यू में मिल ठीक बा तब मिलिए प्रमोद प्रेमी भी तोरा भी जाइए व्यू में ठीक बा जाके देख ले जितना तो टोटल गाना चोरा के जो देले बड़े उठा ब्रजेश सिंह के तहिन कर तो रितेश के तहिन कर तहुन कर वो तना अकेले गुलबा गंगा नहिले बने व्यू 800 मिलियन 750 मिलियन अभी मेन चैनल पर दौड़ा था आ सब मिलीबे ना तो 1000 बिलियन पार बा ठीक बा बुझाई ले ई मत कह 4 गो लेके घुमा ताड़ा ना तो उल्टा सीधा कैले राइटर के बारे में तब गणिया में अब जान ले का होई ठीक जानते रहे ना हम ना बोली ना उल्टा सीधा हम बोली ना आ भीड़बे तो भीड़वा देम तुरंत 4 गो बतिया के आके एथी में सलाई बाजा तड़े हैं उल्टा सीधा मत बोल ज्यादा प्रमोद प्रेमी के बारे में हमारा बारे में ठीक बा कि 4 गो लेके राइटर घुमा तड़ा 4 गो राइटर ना लेके घुमस का घुमस हैं तोरा लूरे निके लिखे के तो हैं